जनकवि दुर्गालाल श्रेष्ठया आखः ग्वः थज्याःगु हे फन्ट दुर्गालाल फन्टया पितब्व ज्या जूगु दु। शुक्रबार येँया विज्यासलय् दुगु नेपाल भाषा मंकाः खलःलय् जूगु ज्याझ्वलय् दुर्गालाल फन्टया पितब्व ज्या येँ महानगरपालिकाया उपप्रमुख सुनिता डंगोलं यानादीगु खः। गुलिसित च्वयेगु लागि, गुलिसित थीथी कथं न्ह्याःवनेगु लागि वय्कलं प्रेरणा बियादीगु दु। आः थःम्हेसिगु मनय् वःगु खँ नं वय्कःया आखः नं च्वय् दुगु धाःगु मतलब चाहिँ वय्कःया प्रति कृति जक मखु, वय्कःया आखः जक मखु, वय्कःया प्रति स्मरण अथे यानाः वय्कःयात गुलिसिया इन्स्पिरेसनया रूपं कयादीगु दु। थःगु ज्यालय् नं वय्कःया प्रति प्रेजेन्स, वय्कःया प्रति उपस्थिति न्ह्याबलें नं आः दये फइ। उकिं नं थ्व आखः तसकं हे महत्त्वपूर्ण। आखः छगू दस्तावेज जक मखु, आखः छगू हेरिटेज सम्पदा नं खः। दुर्गालाल श्रेष्ठ वय्कलं च्वयादीगु थीथी कृतित थौं सम्पदाया रूपं झीसं काये फु। वय्कःया आखः नं व हे रूपं काये फइ। आः गुलि लिटरेचर साहित्यकारपिन्त चाहिँ जिगु प्रति आः कविताया प्रति किताब सफू चाहिँ वय्कःया आखः नं च्वयेगु धकाः नं गुलिसिया न्हूकथं नं स्वयादीगु जुइ फु। व नं पूवनी। दुर्गालाल साहित्य प्रतिष्ठानया अध्यक्ष महेन श्रेष्ठया सभानायःसुइ जूगु ज्याझ्वलय् फन्टया निर्माता आनन्द महर्जन, प्रतिष्ठानया दुजः पौभा सायमि लगायतं फन्टया विषयस नवानादीगु खः। साहित्य प्रतिष्ठानया नायः भाजु महेन मोहन श्रेष्ठज्यूयात थौंया थुगु ज्याझ्वः सभा विसर्जन यानादीत इनाप यासें जि नितु डंगोल थौंया थुगु ज्याझ्वः सभा